संगवारी हो, इतना सुंदर सुंदर बिछिया है, एकदम मस्त कलरफुल। ये पिंक, ग्रीन। हमर सास बहू के नजर है दोनों झन की। देखते लेवाथे कि ये देखो, ये हरे दुकान, मनपसंद साड़ी दुकान के नाम। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो अभी हमन शाम के निकलत हन मार्केट शॉपिंग करे बर। अउ आप मन फिर से बोलहू कि दीदी आप मन तो अभी शॉपिंग करे रहो, फिर शॉपिंग में जात हो करके। तो अभी हमन ह मोर ननद के शादी है, तो ओखर शादी के लिए शॉपिंग करे बर जाथन मम्मी अउ मैं। तो चलो चलथन, मार्केट पहुँच के मिलथन। आप मन ब्लॉग में बने रहो, का का खरीदने वाला हन पूरा ए टू जेड दिखाबो, ठीक। फिर शॉपिंग करे बर जाथो कि कमेंट करे, तेकर ले पहले बता देथो। सबके दिन बदलथे, आप मन भी समझ सकत हो संगवारी हो। सब ला गरीबी अमीरी सब ला हे करे लगथे। शाम के 7 बजत संगवारी हो, फिर भी इतना चटाचट जरत हे हाथ पैर मन, चेहरा मन ह एकदम। मस्त लाइट से दिखत हे। कितना सुंदर सुंदर पायल है। 3100। कमेंट में बताओ किसको कैसे लेना चाहिए। पैसा की सुंदर, थोड़ा मोटा दिखा। हमन ना जब अपन लिए लेना रहिथे तो पसंद करथन ते करथन, लेकिन देना रहिथे ओमा भी हमन चॉइस करके देथन, काबर कि अच्छा लगे सामने वाला ला अउ पहिन सके करके। देखत हन वो अभी दूसरा डिजाइन। ये वाले भी बहुत सुंदर लगा। 2150। 2150। ये वाले बहुत सुंदर लगा। एकदम पतला है। जितना फर्क है। संगवारी हो, इतना सुंदर सुंदर बिछिया है, एकदम मस्त कलरफुल। ये पिंक, ग्रीन, इतना सुंदर, मन करत कि सब खरीद लो। सुंदर सुंदर है। उमरी जितना बड़े बिछिया, इतना बड़े, लेकिन डिजाइन एकदम सुंदर है। स्टोन निकल गया ना इसमें का। लाइट वाला कान के पहन सकते हैं, है ना? कान के पहने ना? कान के। बड़ा बड़ा है। मोर बाबू कान के तो बाबू देखने वाले पहना। एला नहीं खाए का? नो। रुपीस हरे कथे डॉलरी संगवारी, मतलब पूछे रहे हो तो रुपीस हरे बोलथे। है ना? रुपीस। मर्सिडीज कितनी? क्या है? माँ, पापा, मॉम, डैड, ओम, पापा, तितली। कितना मस्त मस्त है। कोई बात नहीं, क्या हो गया? ये कान के ऊपर हमर सास बहू के नजर है दोनों झन की। देखते लेवाथे कि बहुत सुंदर लगत हे डिजाइन। आप मन ला कौन सा पसंद आत, कमेंट में बताओ, ओकर बाद फिर लिखा बोले बर। ये वाला ना। और जब लेबो ना बना। देखे देखे बर आबे, दूसर बर ले आबे ना, तब अच्छा लगता है। ये देखो, बच्चा मन सब्सक्राइबर हरे, मिले बर आहे मार्केट आहन तो। कुछ बोलना चाहोगे? अपना नाम बता दो। मेरा नाम राखी है। मेरा नाम भूमि। इधर आओ। मेरा नाम तीनों भाई बहन हो? हाँ, मतलब कजन है। ठीक, अच्छा लगा आप लोगों से मिलके। हरे सदर बाजार, सोना चांदी के दुकान, कपड़ा के पूरा है। साड़ी, अभी हमला साड़ी लेना है। ये दुकान जाबो का, नया खुले हे। ये देखो संगवारी हो, जब भी हमन साड़ी खरीदे बर आथन ना, येलो, रेड, पिंक यही ज्यादा दिखथे। ये देखो, एक से एक साड़ी आप मन ला दिखा दो अच्छे से। ये देखो, एकदम सुंदर सुंदर साड़ी। ये भी अच्छा लगा। सेम साड़ी हवे ना, पिंक कलर में। हाँ, सेम टू सेम है। गर्मी के हिसाब से बहुत अच्छा है। हमर मन के पसंद सिर्फ गुलाबी, लाल, पीला, अउ ये ऑरेंज। बताओ कमेंट में कैसे लगा। ऑरेंज कहाँ है? ए, सॉरी, ये का कलर है भैया? कलर है खैर, बहुत सारा मिक्स कलर है। ऑरेंज का हाथ का तो हाँ, वो धावे ये ऑरेंज। हैं? सीको? चीकू। अच्छा, चीकू कलर है। प्यारा पीस है, दोनों कलर बहुत प्यारा है। बताओ ये साड़ी कैसे लगत मोर में, कमेंट करके। ये देखो, ये हरे दुकान, मनपसंद साड़ी दुकान के नाम। यहाँ दे ऊपर में लिखा है। देखो, हमर बेमेतरा के राम मंदिर कितना सुंदर सजे है, मस्त। वही तरफ से निकल। एकदम मस्त ग्राउंड है सामने में, गांधी मैदान। ले रहे ना, पति देव से डांट खाबो कहिके, पति देव से डांट खाबो कहिके लेट हो जाथे संगवारी हो। हमन 7:30 के आहन मार्केट, 7 बजे कहात हे, लेकिन 7:30 बज गे रहिसे। पैसा खर्चा अउ अभी 9 बजत हे। नहीं चिल्लावे, लेकिन टाइम ज्यादा होथे तब चिल्लाथे। हाँ, अभी 9 बजत हे, तब मैं ह सब्जी ल बना के आ गे रहेंव। चावल ला जाके बनाहूँ, मैं जानत रहेंव लेट होही इसी के। तो अभी पति देव आहे ड्रॉप करे बर, लइका मन घर गिस तो हमन पिक करे बर, सॉरी, ड्रॉप करे बर राज मन आए रहिसे, अउ पिक करे बर पति देव आहे। Sorry, sorry, sorry. ठीक है, चलो फिर घर पहुंच के मिलता हूँ आप मन से। शॉपिंग ला देख सकत हो, मोर सासू माँ के फेवरेट नड्डा। अउ ये नड्डा में ना गला छिलाथे। गला छिलाथे, ओखर ले ना, वो कच्चे वाले नड्डा ले तल लेना चाहिए, वो ज्यादा अच्छा दिखे। सही में एमा छिला देथे गला। चलो संगवारी हो, घर पहुंच के पूरा शॉपिंग ला दिखाहूँ आप मन ला, का का खरीदेन हमन आज तेला। ठीक, ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, अभी फाइनली आ गे हूँ घर। अब मैं चावल ला चढ़ात हूँ, काबर कि सब्जी ल तो बना के गे हूँ। अउ किचन के का हाल करे हे मन, पूरा मैगी वैगी बना के खवा हे लइका ले दे पूरा। ए जी, गैस ला बंद भी नहीं करे रहे ऊपर ला। वाह, तो ऊपर ला भी करे के जरूरत पड़थे, जरूरी है। बाबू ल नइ लेगे रहेंव, काबर कि बहुत ज्यादा परेशान करथे। सब्सक्राइबर मिले रहिसे, बाबू ल पूछत रहिसे। अभी फिलहाल चावल चढ़ा देथंव। चलो, आज ना हमन एक ठन गेम खेलने वाला हन पापा और हस्बैंड जी के साथ। दोनों झन है ना, दोनों झन बर साड़ी सेलेक्ट करही अपन अपन वाइफ बर। तो चलो देखथन कोन जीतथे। ठीक है, हमन कोन कोन ला पसंद करथे लास्ट में बताबो। आप मन ब्लॉग में बने रहो। हमन दोनों झन बस जानत हन सास बहू अपन अपन पसंद ला, लेकिन ए मन नहीं जानत, काबर ए मन गे नहीं रहिसे। हाँ। तो अभी देखथन कि कोन कोन अपन पति पत्नी के पसंद ला जानथे तेला। हाँ। ना, आज दोनों झन के पता चलही। चलो। बाप बेटा में आ जाओ, यहाँ पे आओ। चला जी कंपटीशन। अउ कुकर अउ गंजी भी खरीदेन हमन हा अपन घर के लिए छोटे वाले। चल पापा निकालन। हाँ, जो उतना छांटो ना, कौन सा मम्मी के पसंद होई? कौन कौन सा मम्मी के पसंद होई, तेला छांट के बता। हाँस मत, हाँस मत, पूरा पता चल रही। आ तो तहूँ हाँ बे, तोरो परीक्षा है। आय? कलर ला जानथे ना पापा हा। मत हाँस ना। हाँस मत ना। हाँ। चलो। हाँ, और एक ठो, चल जल्दी निकाल एक ठो। हाँ। अब का हिसाब से निकाले ओला तेला बताओ, बताय ल पड़ही संगवारी मन ला। हाँ। चलो, चल, बता। कमेंट में बताओ, कमेंट में बताओ, रियल में। बता। अच्छा सूट करते हैं ना। हाँ, बोला। हाँ। एला कहिथे सच्चा सच्चा प्यार। सच्चा प्यार। सही में भाई, जेन जेन ला पसंद करे, तेने तेने निकालिस हे। सच्चा पति। अब एदे मन ला मैं करी। एक ठन बस थोड़ा गलत हो गया। सही है। कहाँ गलत होए? वो दोनों रखे हैं, दे वाले ला। ये देला। तो वो हा नहीं है, जो अच्छा ऐसे के वो निकालिस हे। एला ना, एला रखे हूँ मैं। हाँ, ओला नहीं छांट सकिस। हाँ, ओला तो पाँच ठन काम ला आसान कर दिया। ये एखर, एला छांटे के जरूरत ही नहीं है। मैं मोर तीनों ऑर्गेंजा, ऑर्गेंजा है। हैं? ए ह रानी बर ले हन एला। ए दे साड़ी। रानी बर। तो अच्छा लगा साड़ी मन ह? हाँ, वही बस ला नहीं बता सकते। बतातिस तो हमन मौका नहीं दे हन। बोल देन हमन खुदे पहले। ये दोनों मैं तोर बर रखती हूँ। हाँ। हाँ, ले छांटन दे ला, रहन दे। बाकी मोला कोई पसंद नहीं ए दादा, मोर करम फूट गे भगवान, मैं का करंव? इतना सस्ता साड़ी मोर बर पसंद करिस। ए जी, एखर कीमत पता है तोला? पता है? अरे यार, तो कीमत से का मतलब है? सुंदर दिखा। ठीक है। हाँ, वही मेरा पड़ी। हाँ, हाँ। हाँ बेटा, रुक ते। बाबू, तू बता कौन कौन सा पसंद है? मैं जब भी वीडियो बनाती हूँ ना, ये लइका हमेशा सुसु लग रहा है, पॉटी लग रहा है, इसीलिए। चल, लेडीज मन जब लगातार बोले धर लेथे ना, एकदम ऊंचा आवाज हो जाथे, मतलब समझ जाथे एकदम खुश हे। और शॉपिंग होही त कोन खुश नहीं होही संगवारी हो, बता। तुमन कुछ नहीं कहा ना, देखा कि हमन चढ़ गए हन, पता है। चढ़ गए, उतारे लगी। एक ठन ले बर गे रहे ना, देख ना, ते कते ठन ले के आगे दादा। नौ ठन साड़ी। नौ ठन ले हन, दुकान वाले तो कहा रे, एक ठन अउ लो ना दीदी, एक ठन अउ लो ना, तहन 10 ठन हो जाही कहा। संगवारी हो, यहाँ पे मार्केट से आए के बाद भूख लग गे, तो मम्मी बनात हे चीला। हमला तो नहीं लगे हे, लेकिन पति देव ल भूख लगत हे। कैसे? हाँ, मन नड्डा खाने ला, ऑयली खाना मना है, अभी दवाई चलत तो। त ओकर सेती चीला बनावत हे। ये देखो, छन से। बनत ले वेट कर, एक ठन बन गई। खाना तो चल ना। खाना तो। ये दे, चीला। ठीक है। चीला। और घर के हालत ला देखो, शॉपिंग से आए के बाद भूख लाग देथे, हाथ गोड़ पिरा देथे, थक हार के सब सामान मतलब यही पास रखे। और हाँ संगवारी हो, हमन ना कुकर भी लेके आने रहिस। ये देखो, कुकर नॉन स्टिक वाला हरे हा, एमा भी काम आही इंडक्शन में। और गंजी भी खरीदे हन, बाकी खाए के दो ठन। बताओ कैसे लगत कमेंट में। छोटे से है मस्त, चार झन के आराम से, चारे झन के नहीं है, मैं तब वो आठ झन के बन जाही। हाँ, ये दे, इंडक्शन में भी काम आही, आठ झन के दाल बन जाही एमा। चीला मीठा है, चीला बहुत पसंद है ना तोला, एकदम फेवरेट है चीला। यहाँ पे मगन है अपन में, नड्डा खावत है, है ना। संगवारी हो, आज के वीडियो बहुत ज्यादा लंबा होवत रहिस हे, तेकर सेती हमन शॉपिंग के वीडियो ला अच्छा से नहीं दिखा पाए हन, का का खरीद के लाए हन तेला। कल के वीडियो में मैं जरूर दिखाहूँ, तो आप मन चैनल में नवा हो, सब्सक्राइब करके रख लूहू। और ये वाले ब्लॉग आप मन ला कैसे लगिस तेला जरूर से कमेंट करके बताहू। दुल्हन के लिए भी का का खरीदेन ज्वेलरी में, ओला भी नहीं बता पाए हन। और कुछ कुछ सामान मन भी इनकम्प्लीट है अभी, चूड़ी वगैरह नहीं ले हन सेट में, तो ओला ले लेथों, ओकर बाद पूरा ए टू जेड आप मन ला दिखाहूँ, ठीक है संगवारी हो। नहीं दिखा पाए, एखर लिए मोला माफी दू। मिलता हूँ नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय।